हम ताली बजाता हो इनके खातिर। हमनी के नेता बाड़न, सीनियर बाड़न, हम इनके पार्लियामेंट में बड़ा गौर से देखिला, इसे बोलन ना, साफ दिल बाड़न, पूरा देश जानाला, टीवी पे आवना, जेकेरा के इनके ठोके के बा मुँह पे ठोकिया, इनके मन में कौनो कई रमेश जी बाड़न एगो दबंग सच्चा नेता, आदमी दबंग होला और उसके बाद सच्चा। और हमारे यहाँ पर ये राजपाल जी, वाह वाह वाह, तो ये तिलकधारी राजपाल जी खातिर एक गड़गड़ा के ताली। मैं देख रहा हूँ बहुत सारी माताएं बहनें तिलक लगा के आई हैं, और जितना हमारे भोजपुरिया समाज बा भोजन करके तुरंत तैयार हो गया, कुछ लोग भोजन ना कहले हुआ, हमारे माई बहन बच्चा लोग को, बाबा लोग को, सबको मैं प्रणाम करूंगा। इस समाज के हम प्रणाम करब, अद्भुत समाज भाई भोजपुरिया